अथ श्री सद्गुरु स्वामी गोपालानंद स्वामी विरचितम् श्री स्वामिनारायण बीज महामंत्र। अथ ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रूम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे ह्रीं शों गुं क्रीं योगपीवात्मानं राम रम भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानंद परमात्मने नमः। ओम ठं भं ऐं रां ह्यूं ओम स्वाहा। ओम रोम रम ओम श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ओम भूते द्वीपे
ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं ठं ह्रीं भद्रे भद्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रं युं ॐ स्वाहा। ॐ
ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं धं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों ॐ क्रीं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लं महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां ह्यूं ॐ स्वाहा।
ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं श्रौं गों त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा।
ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं थं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूतद्वीपे ह्रीं सौं गौं क्रीं योगपीवात्मानं ह्रां ह्रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा।
ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं ह्रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा।
ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा। ॐ ह्रौं रं ॐ श्रीं ढं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गुं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ ढं भं ऐं ह्रां ह्यूं ॐ स्वाहा।
ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ रों रं ॐ श्रीं ठं ह्रीं पत्रे पत्रे देवानां ॐ भूते द्वीपे ह्रीं सों गों त्रीं योगपीवात्मानं रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्री सहजानन्द परमात्मने नमः। ॐ ठं भं ऐं रां युं ॐ स्वाहा।
ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं रं ॐ श्रीं छं ह्रीं भद्रे भद्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गौं त्रीं योगपीवात्मानम् रां रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिम् मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं रां युं ॐ स्वाहा।
ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा। ॐ ह्रूं ह्रं ॐ श्रीं ह्रं ह्रीं पत्रे पत्रे देवानाम् ॐ भूते द्वीपे ह्रीं सौं गुं त्रिं योगपीवात्मानम् रं रं भगवते ग्लां महाष्टयोगसिद्धिं मां प्रदात्रे श्रीसहजानन्द परमात्मने नमः। ॐ धं भं ऐं ह्रां युं ॐ स्वाहा।